अवार्ड समारोह करावे वाला के हीरा चिन्हे के आदत हो जाई, वो दिन से हमार भोजपुरी बहुत आगे बढ़ जाई। पटना में फिल्मची म्यूजिक अवार्ड शो चलत रहे, जेकरा में भोजपुरी के सारा कलाकार आई रहन, जैसे में पावर स्टार पवन सिंह, ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव भैया, सब कोई स्टेज पे आइल, सब कोई सम्मानित भइल, सब कोई के अवार्ड मिलल। लेकिन भोजपुरी के खाली इहे कलाकार निखन भोजपुरी में बड़न नीलकमल सिंह बड़न, गोलू राजा बड़न भैया। गोलू राजा का हम एगो लाइव इंटरव्यू देखनी हा। गोलू राजा कहत रहन कि भैया उ धांधली बाटे, साफ धांधली बा, हमारा को में अवार्ड नहीं मिलल। न देव कुमार सिंह ऐसा कलाकार रहे, तो फिर अवार्ड समारोह के वैल्यू का बा बताई। के बादशाह गोलू राजा भैया, गोलू राजा का कैसे भुला सकले लोग तू लोग? का गोलू राजा गाना ना गावेलन, बढ़िया गाना ना गावेलन? देख ला, अगर असली माटी के दम बा केहू में तो गोलू राजा बा। काहे की खाटी भाषा में गोलू राजा के जानल जाला। गोलू राजा के पटना अवार्ड समय नहीं बोले भैया, आना नीलकमल सिंह के बोले बड़ा लोग। नीलकमल सिंह अच्छा ना गावेलन, उनकर फिलहाल के गाना जाके देखा लोग, नंबर 1 पर ट्रेंडिंग करता है। कोनो गाना नीलकमल सिंह गा देता है तो ट्रेंड करता है, और आप लोग वहाँ पर उनको अवार्ड समय नहीं बुलाए। बिहार की जनता आपसे बहुत नाराज़ है, ये सब हरकतों से बिहार की जनता जान चुकी है कि यह एक बस जमावड़ा है कि बना लीजिए और अपने आप को सम्मानित कर लीजिए। तो ये बहुत गलत बात है।